अस्सलाम वालेकुम। मैं मनसिर मिटवर बाबा आला मोलू भिट बाज़ी ईद जे पुरमुसरत खुशीअ जे मौक़े ते 2 अखरनि जे चटा भिटी 1000 भिट। न बनी हली हली ॼण बीह रही, ईद जो मौक़ो आहे अॼु त ॻाल्हियूं कयूं। न बनी हली हली ॼण बीह रही, ईद जो मौक़ो आहे अचो त ॻाल्हियूं कयूं। निभाई वाह जो कुझु बार हल्को थी पवंदो आहे ईद ते ये तेज़ थी पियो आहे, नथो वक़्तु मिले छा कजे। हींअर ॾाढियूं ॻाल्हियूं हीअं भरिया पिया आहिनि, अहिड़ा के ॿोल ॿुधजनि लही पेट जा वर पवनि। वाह नून वंगारुनि ई वंगारुनि में, रुगो आसरनि उमेदुनि में, कम बि कोन था थियनि अचनि जे घड़ी खन में। मिठू मिलनि त दिलि मन खे घणा सुख थी पवनि। वाह नून वनू मुंहिंजो लाॾो आयो मान सां, लाॾे मुंहिंजे जी लोॾ लख लहे हेज सां, ॻिची अगल गानू सुहिण लायो सूंहं सां। अलफ नून उन जा ठोर आहिनि ही कंहिंजूं इनायतूं, जो दुख बि मुंहिंजे दर ते मूंखे रुलाइण अचे। ये चयुमि मोहबत आहे ज़ाहिर ईमान मुंहिंजो, मोहबत ई त मुंहिंजो नालो नसब आहे। ये हींअर त अॻियार बि हिन हाल ते खिलनि था, पंहिंजे रहमत जे वास्ते रहम कर रहीम, रहम करम कर, बराबर कर सब नेक, मतलब मिठूअ जा कम जे। जी मुए रहीम करीम जी मुए जेके रात जो कतरो शबनम जा वसियल हुया, समुंड वांगुरु पखड़जंदा वञनि था उहे अॼु। असीं पंहिंजी ॻाल्हि ते मिठू आहियूं मुतमइन, छो जो धड़कननि खां दादो ॾाढो पायूं था अॼु। अलफ जे अॼु मिठू ईद जो ॾींहुं आहे, मिलियल जुलियल कैफ़ियत आहे। ये ही वाइदा इक़रार अहिड़ा थियल आहिनि, ॿोल कोल अहिड़ा थियल आहिनि, वाइदा इक़रार कजनि त निभाइजनि। जीमू नून जंहिंखे हर मोड़ ते दुख मिलिया हुजनि, ख़ुशियूं उहे किथे सुञाणंदा आहिनि। जंहिंखे परवाह न आहे थोरी बि मिठू, ओ ख़बर न आहे सॼी राति जाॻंदो छो आहे। ये ही आहे मुंहिंजे शहर में कैट, सभु फ़रिश्ता आहिनि बशर को बि न आहे। अकुलु हैरान आहे कंहिंसां ॻाल्हि सलियां, मोहबत सां अहवाल ओरियां अहिड़ो को बि न आहे। ये ही कहिड़ी ज़िंदगी, ही कहिड़ो मर्ज़ आहे, जो रातिनि जो आउं अकेलो जाॻंदो आहियां। हू मुंहिंजो आहे न मुंहिंजो न आहे, बसि इहो राति ॾींहुं सोचींदो आहियां। अलफ नून इंसान खे अता कयो ॾातार वाट, ॻाल्हाइण ॿोलाइण लाइ हिकमत जो भंडार वाट। अलफ ते इते जो इते टारी तूं सभु बुरियूं आफ़तूं, हर हाल में सभु सवलायूं थी पवनि जे। जी मुए जे मूंखे बि तुंहिंजे साम्हूं चवणी आहे हिकु ॻाल्हि, मिठू यार खां सवाइ हस्ती तुंहिंजी बि कुझु बि न आहे। ही सभु मिठाई लड्डू पेड़ा बर्फी गुलाब ॼामन, चहरी ऐं खटमिठड़ी बि उन सां गजरनि जो हलवो पुण, ईद जे पुरमुसरत खुशीअ जे मौक़े ते जिलेबी। बेअमन रस्तो बेरादा कदम, गैर मानूस चेहरा बदन जी थकन, अजनबी शख्स वञे न वञे केॾांहुं। हे नून हिन जे डिज़ाइन हुजे ख़ूबसूरत अहिड़ी, मुंहिंजो मूंखे आणे ॾे, मुंहिंजो मूंखे आणे ॾे। चांहि पीअण जो मॻो दिलि मन खे वणे, उनखे चांहि खे चाट चइबो आहे। ही ॻोढ़नि जे मोतनि खे रोलींदड़ अखियूं, मुंहिंजे ख़ाली दामन खे कुझु न बख़्शींदियूं।
ही ॻोड़नि जे मोटनि खे रोलींदड़ अखियूं मुंहिंजे ख़ाली दामन खे कुझु त बख़्शींदियूं कंहिंखां महलूम कजे कंहिंजे हथ में आहिनि। हे नून हिन ईद जे ख़ुशियुनि वारनि लम्हनि में कंहिंखे ॻोल्हियां, तुंहिंजी यादि ईंदी मिलण लाइ तोखे किथे ॻोल्हियां। अलफ़ नून तोखे त पंहिंजा मिलिया आहिनि ईद जे ख़ुशियुनि में, पंहिंजा ई त मिलंदा आहिनि ईद ते, तोखे किथे ॻोल्हियां। अलफ़ नून